बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, उम्मीद है खैरियत सां हूंदो। सिंध जा मोती मटियारी चैप्टर ऐं तव्हांजो साॻियो ॼातल सुञातल इमरान अली में मैं अॼु सोचियोसीं त थोरो मटियारी खां हटी करे कंहिं इलाइक़े में वञिजे त लाज़मी दोस्तनि मुंहिंजी लाइव वीडियो बि शाम ॾिठी हूंदी त ख़ैबर जी तरफ़ सफ़र विच में कुझु स्टॉप हुआ जिते दोस्तनि सां मुलाक़ातूं बि थियूं त सिखाट में हींअर मौजूदु आहियूं ऐं असां सां गॾु मौजूदु आहे सिखाट जे हिकिड़े ऐं सम्झंदुसि सिंधू किनारे ई असीं चवंदासीं जेको ॻोठ मौजूदु आहे या शहर चइजे हिनखे, उनजो रहवासी साईं फ़कीर लाइक। अस्सलाम वालेकुम साईं। वालेकुम इमरान भाई, अल्हम्दुलिल्लाह। लाइक साईं, सिंध जा मोती प्रोग्राम असां वर्क जेको आहे कयो आहे ऐं माण्हुनि जे लाइ सर्विस प्रोवाइड कई आहे हर तरह जी। ऐं तव्हांखे वेलकम थो चवां पंहिंजे प्रोग्राम में। पहिरीं त सभिनी खां पहिरीं त मूंखे तव्हां इहो ॿुधाइजो त नंढपण तव्हांजो कीअं गुज़रियो ऐं पढ़ाई केतिरी आहे, किथे शुरूआती तालीम हासिलु कई, ॿियो फैमिली में केरु केरु आहे? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। पहिरीं त इमरान भाई जेको तव्हां हीउ बेड़ो कयो आहे सिंध जा मोती, छा जो तव्हां ही पंहिंजे किराए भाड़े ते सवली सिंधीअ में चवंदुसि त पंहिंजी हुन में त तव्हां पंहिंजे किराए भाड़े ते पंहिंजे तेल ख़र्च ते अवामी मसइलनि खे, अवामी इशूज़ खे जिथे रसाई न आहे उते रसियो था वञो, उते पहुचो था वञो। पहिरीं तव्हांखे सलाम पेश कयो। महिरबानी सर, थैंक यू। बिल्कुलु हीअ असांजो क़दीमी ॻोठ शहर असांजी जन्नत बि चई सघूं था सिखाट खे। ऐं त असांजो क़दीमी ॻोठ आहे सिखाट सिंधूअ जी कप ते ई। ऐं मुंहिंजो बचपन बि हिते गुज़रियो आहे। मुंहिंजो वालिद साहिबु बि हितां जो ई हुआ ऐं फैमिलीअ में फ़िलहालु त ॿ भेणूं आहिनि मुंहिंजूं ऐं ॿ मुंहिंजा टे भाउर हुआ, गुज़ारे विया। वालिद साहिबु गुज़ारे वियो, वालिदा बि गुज़ारे वई। अल्हम्दुलिल्लाह औलाद आहे ऐं पढ़ाई बि अथई। शादियूं भला हिकिड़ी या ॿ आहे साईं? फ़िलहालु हिकिड़ी आहे, दुआ करियो। माना ॿी जो इरादो आहे। माना जे भाभी प्रोग्राम सर ॾिसंदी त पोइ त सर ख़ैर न न उनजी इजाज़त आहे। अच्छा, मूंखे मोकल ॾिनल आहे त भले ॿी शादी हुजे। माना ॿारनि जो हूंदो त बाबा ॿी शादी कर त को नाची डांस वांस कयूं तुंहिंजी शादी में। इहे ई सम्झो। माशाल्लाह, कंटिन्यू सर, कंटिन्यू कर। बिल्कुलु महिरबानी। ऐं पढ़ाई तव्हांजी केतिरी आहे सर? ऐं इंटर आहे। छा वजह आहे भला पढ़ाई इंटर ताईं रुकिजी वई, के घर जूं ज़िम्मेदारियूं या पढ़ाई में पोयां हो? साईं पढ़ाई में पोयां कोन हुआसीं, पर पोइ वक़्तु मूं उहो बि ॾिठो आहे त मूं मज़दूरियूं कंदो हुउसि। माइट मरी विया ऐं 6 महीननि जो हुउसि, मुंहिंजे वालिद साहिब जो इंतकाल थी वियो। अच्छा। त पोइ वालिदा वालिद थी मूंखे पायो। पोइ हालात अहिड़ा हुआ। माना हालात जी चकीअ में ॾिस जो खणा आहे। अॼु बि पीसजूं पिया, पर अल्हम्दुलिल्लाह अॼु अलाह साईं एतिरो जो सब्र ॾिनो आहे, हौसलो ॾिनो आहे। चाहे तवक्कल आहे रब में, छो जो कीड़ीअ खे कण, हाथीअ खे मण ॾियण वारो हिकिड़ो रब ई आहे, वाहिद रब ई आहे। हू बुखियो सुम्हारे थो, उथियारे कोन थो। त लतीफ़ सरकार चयो आहे न, जिनी ॾांद न बिज जितनी तुंहिंजो आसरो, पोइ भारी सिज अवल ई उन्हनि खे तवक्कल आहे। अल्हम्दुलिल्लाह अलाह साईं कॾहिं बि मुंहिंजे रब, मुंहिंजे मालिक कॾहिं बि लोॾा ईंदा आहिनि, लोॾंदा आहियूं, पर अल्हम्दुलिल्लाह वरी हू पार लॻाइण वारी रब जी ज़ात आहे, उन ई अॼु ताईं पार लॻायो आहे। ऐं अलाह जा लख करोड़ अहसान आहिनि मूं मिस्किन फ़क़ीर ते। सिखाट जी मशहूर शख़्सियत कहिड़ी आहे? साईं सिखाट जूं मशहूर शख़्सियतूं असां वटि थी गुज़रियूं आहिनि हिते, जंहिं सिखाट लाइ कुझु कयो हुजे। इनमें जॾहिं हीअ पंहिंजी सिखाट यूसीअ में असीं वेठा आहियूं न, हाणे त यूसियूं नंढड़ियूं थी वियूं आहिनि। पोइ ओॾो ही टोटल सिखाट थाणू सिखाट यूसी वॾी हद हूंदी हुई तंहिं ज़माने में। त हिते असां वटि चेयरमैन हूंदो हाजी अहमद समूह। असां ॾिठल कोन हो, असां ॿुधो आहे वॾनि खां, उन्हनि जो ॿुधल आहे। त उन पंहिंजे दौर में हाजी अहमद समूह हिकिड़ो तमामु दबदबे वारो माण्हू ऐं पंहिंजे ॻोठ लाइ, पंहिंजे माण्हुनि लाइ, पंहिंजे राज लाइ, ऐं हू यकदमि हिकिड़ो स्टैंड वठण वारो ऐं हर माण्हूअ सां। त
त उन्हनि जो नालो ॿुधो अथऊं। ॿियो हाजी अब्दुल गनी समूह साहिबु, उन्हनि जो नालो ॿुधो अथऊं ऐं उन्हनि जूं तस्वीरूं झलकियूं बि असां ॾिठियूं आहिनि। छो जो हिते सेखाड़ में 2 दफ़ा ज़ुल्फ़कार अली भुट्टो जलसो कयो आहे जॾहिं पीपल्स पार्टीअ जो ही रखियो पियो वियो बुनियाद। अच्छा, त हाजी अब्दुल गनी समूह साहिब जिन मखदूम मोहम्मद ज़मा तालिबुल मौला साईं जिन सां वेझा हुआ, उन्हनि जी माइटी बि हूंदी हुई, रिलेशन बि माइटी बि रख ऐं वेझा हूंदा हुआ। पोइ तंहिं ज़माने में पीपल्स पार्टीअ जा 2 वॾे में वॾा जलसा थिया हुआ। सेखाट में ज़ुल्फ़कार अली भुट्टो पाण आयो, उहो अरेंज कयो हाजी अब्दुल गनी सेखाट में पाण आया हुआ? पाण 2 दफ़ा असां वटि सेखाट में। इहो कहिड़ो सर सन कहिड़ो आहे इहो? साईं सन त असांखे आऊं वरी ॿियो प्रोग्राम कंदासीं ऐं तव्हांखे सॼी डिटेल। ठीकु आहे न। उहे तस्वीर हिते MRD तहरीक में बि जंहिंमें हींअर मोहम्मद अयूब समूह साहिब जिन, नाना नवी समूह साहिब जिन जा भाउ नाला साईं, उन्हनि खे सिहत ॾे, तंदुरुस्ती ॾे, उन्हनि जी सिहत जे हिसाब सां थोरो अस्पताल में हींअर साउथ सिटीअ में बहितरी आहे अल्हम्दुलिल्लाह। पर अलाह वरी बि दुआगूं आहियूं त उन्हनि हिते MRD तहरीक में, जेल भरो तहरीक में हितां सेखाड़ मां बिल्कुलु पीपल्स पार्टी में मोहतरमा बेनज़ीर भुट्टो आई, मखदूम खलीक ज़मा गाॾी पे हलाई ऐं नंढिड़ो मूंखे यादि आहे हिन सेखाड़ जे स्टाफ ते यादि आहे मूंखे यादि। अच्छा, गढ़ पीपल्स पार्टी जो आहे हिते ॿी के पार्टी जो वजूद या ॿी के पार्टी जो वजूद विझण जी कोशिश कई? पार्टी हुई, ठीकु आहे, ॾिसो न, पीपल्स पार्टी हुई। ऐं ॾिसो हिकिड़ो ॾिसो सियासी वर्कर रहियो आहियां। सियासी वर्कर असां त ग्राउंड रियलिटीअ खां वाक़ुफ़ु हूंदा आहियूं। रोडनि ते झंडा खणी बीहण, नारा हणण असांजो कमु आहे, असांखे ईंदो आहे, असां ॾिसंदा आहियूं। पर पीपल्स पार्टी जेका हुई, पर अॼु जेको पीपल्स पार्टी सिंध या पाकिस्तान में जेका पोज़ीशन तव्हां ॾिसो पिया, हुकूमत त आहे पीपल्स पार्टीअ जी सिंध में, मगर जेको ॾिठो थो वञे जीअं पंजाब गढ़ हूंदो कंहिं ज़माने में, ज़ुल्फ़कार भुट्टो जो स्वीप कयो त पंजाब कयो, मोहतरमा स्वीप कयो त पंजाब कयो। हमेशह वज़ीर आज़म पंजाब जे वोटनि ते ई चूंडिजे थो, इहो हिकिड़ो शुरू खां फैक्ट आहे। सही आहे, वधि में वधि वर्कर हूंदो हो। हीअ त चलो सिंध में भुट्टो साहिब बि तव्हां जिथे किथे इहो ई ॾिसो पिया त अॼु जी पीपल्स पार्टी, ॾिसो पीपल्स पार्टी शहीदनि जी पार्टी आहे ऐं तव्हांजी ॻाल्हियुनि मां पीपल्स पार्टी सां मोहबत ज़ाहिर थिए पई सर? न साईं, मोहबत त सभिनि जे लाइ आहे। ऐं चवां थो अलाह साईं सभिनि खे साञाए ॾे, सुठी राह ते हलण जी तौफ़ीक़ करे, सभु सुठो कमु कनि, डिलीवर कनि, त असीं वाह वाह कंदासीं उन्हनि जी। ॾिसो तव्हांखे ख़बर आहे, ऐं PTI में रहंदो, पोइ बि गवर्नर हूंदो असांजो PTI जो, उन ख़िलाफ़ु आउं निकिरियो पवंदुसि। PTI पीपल्स पार्टी खे अगरि तराज़ू में रखिजे, तव्हांजो वज़न कहिड़े पासे वेंदो? ॾिसो वज़न जी ॻाल्हि कोन्हे, हूअं हिकिड़ो अगरि सियासत जे हुन सां ॾिठो वञे त ख़ान साहिबु हिकिड़ो सुठो माण्हू आहे, सचो माण्हू आहे, बहितरीनु माण्हू आहे। डिलीवर कोन करे सघे सर, भले केतिरो डिलीवर त ॾिसो टाइम कोन ॾिनो वियो हुनखे। माण्हू 4 साल हुकूमत कई साईं, 4 साल, पोणा 4 साल हुकूमत हुई, ठीकु आहे न। हाणे ॾिसो नंढिड़ो तव्हांखे रिक्वेस्ट थो करियां, ॾिसो एहसास प्रोग्राम जॾहिं हलियो पिए करोना जे दौरान, करोना हली पे, उन करोना जे दौरान जॾहिं एहसास प्रोग्राम हलियो पिए, वफ़ाक़ी हुकूमत वज़ीफ़ो ॾिनो पिए माण्हुनि जे लाइ, त नंढिड़ो मां तव्हांखे मिसाल ॾियां थो त उन में जेको सो ख़ाली एतिरो आहे त भला वज़ीफ़ो त वफ़ाक़ी हुकूमत ॾिनो पिए न, त जेका कटौती माफ़िया हुई उहा त हिते जी हुई न, सिंध हुकूमत जी हुई न। सर वज़ीफ़ो त शुरू खां पीपल्स पार्टी जे दौर खां शुरू हो। बिल्कुलु वज़ीफ़े जे करे त तव्हां नथा सम्झो त सिंध जा माण्हू माना फ़क़ीर थी विया? साईं बिल्कुलु आउं उन ॻाल्हि खे तस्लीम करियां थो त ग़लति तरीक़ेकार हो, पोस्ट जे ज़रिए ॾिनो वञे हा, घर घर वञी ॾिनो वञे हा। जॾहिं पोलियो जा फुड़ा पियारण लाइ घर घर वञनि था, जॾहिं त हीअ बि कमु ईअं ई थियणु खपंदो हो। बिल्कुलु तज़लील थी आहे असांजे सिंध जे माण्हुनि जी, तज़लील अञा ताईं थिए पई। ॿिए पासे किथे बि कोन थियो। ॿिए पासे पंजाब में हुननि विहारे इज़त सां उन्हनि खे काउंटर लॻल हुआ, उते बिल्कुलु न कटौती हुई। ऐं नंढिड़ो मिसाल थो ॾियां, हिते ॾिसो ॿियो न, असांजे मटियारी ज़िले जो मिसाल थो ॾियां, तंहिं ज़माने में ठीकु आहे न, कटौतियूं थियूं पे, उहे कंहिं पे करायूं, जो जीअं हाणे जेको मेडिकल जो हो कार्ड, जेको सिहत कार्ड हो, KPK में हलियो, हिते असां वटि त सर सिंध PTI ॾिसो न, सिंध खे त PTI बि लिफ्ट कराई कोन थो।
आउं मञा थो बिल्कुलु बिल्कुलु ऐं बलोचिस्तान में कम थींदा, पंजाब में थींदा, KP के में थींदा, पर उहे साॻियूं स्कीमुनि में सिंध खे एतिरो नज़रअंदाज कयो वियो जो माना कंहिंजी का हद कोन्हे। साईं इनजो ॾिसो ख़बर छा आहे, जेको पैराशूटर हाईजेकर जेके अची विया न हिन पार्टी में, हर पार्टी में हूंदा आहिनि, हर पार्टीअ में हूंदा आहिनि। ऐं इहे जेके V8 माफ़िया वारा जेके जिन खे सिर्फ़ु 300-400 माण्हुनि ताईं महदूद हुआ त असां वटि 300-400 माण्हू ॾेखारे फ़ोटो सेशन असीं मथे खान खे मोकिलियूं, खान त हेॾा आयो कोन्हे, ॾिठई कोन्हे, हुनखे त ख़बर कोन्हे त आहे छा हिते जा ई। हाणे आउं हिकिड़ो नंढो मिसाल थो ॾियां तव्हांखे त हाजी खावन बख़्श जो उन पाण उते चयो वञी खान साहिब वेॻा असां त हिकिड़ो हैंडपंप कोन ॾिनो आहे फ़ोटो कढाए सघूं, डिलीवर करे सघूं। बिल्कुलु हिन शइ में तव्हां सां मुतफ़िक़ आहियां त तरीक़े साहिबु डिलीवर कोन करे सघी। उनजो इहो कोन हो त खान साहिबु उहा ख़राबी खान साहिबु कोन हुई, उहा हिते जा जेका लोकल जेका तंज़ीम हुई, जेके तंज़ीमुनि ते अॼु ताईं बि तंज़ीमुनि ते जेके कारियूं ॾिढूं जेके माना सम्झो था त तंज़ीम पूरी तरह हाईजेक थी पई आहे। तंज़ीम हाईजेक आहे, सिंध जी तंज़ीम हाईजेक आहे बिल्कुलु। तव्हांजो भला सहाफ़त जो सफ़र जे बारे में अगरि कुझु पुछूं त कॾहिं खां सहाफ़त शुरू कई ऐं ॿारनि में बि सोशल वर्कर जो जज़्बो आहे या उहे पंहिंजी पढ़ाई में मगन आहिनि? साईं ॿारनि जो त कुझु कोन थो चई सघिजे, अञा नंढड़ा आहिनि। ठीकु आहे। बाक़ी सियासत जे सफ़र ख़तमु कयोसीं, तव्हां ख़बर हूंदी त उन में सियासत जो सफ़र ख़तमु करण खां पोइ इहो थियो जो थोरो इंसान में जरासीम हूंदो आहे। ठीकु ठीकु आहे न, मूंखे ॻाल्हि कटियां थो। अक्सर ॾिठो वियो आहे त सहाफ़त मां ई माण्हू सियासत में वेंदो आहे, ऐं इहो बि ॾिठो वियो आहे त सियासतदान अक्सर सहाफ़ी हूंदो आहे। ॿिन्हिनि जो को मेल जेल ज़रूरु आहे। सही ॻाल्हि। ऐं सहाफ़त सहाफ़त बि ॾिसो न, हाणे सियासत बि अगरि सियासत जंहिंखे चइजे थो माना भई सियासत माना हिन दौर में अॼु जी सियासत जेका आहे त भले केरु नाराज़ थिए त माना जेॾो वॾो पहिरें नंबर में माण्हुनि खे टोपी पाराए सघे उहो वॾो सियासत, पहिरें नंबर जो कूड़ो हींअर त साफ़ियुनि जी बि इहा हालत आहे सर। पोइ ऐं साफ़ी मुंहिंजा क़ाबिल एतिरामनि क़ाबिलियत अथनि, ऐं सहाफ़त अरशद शरीफ़ जहिड़ा सहाफ़ी हुजनि, इमरान रियाज़ जहिड़ा हुजनि, अज़ीज़ मेमन जहिड़ा सहाफ़ी हुजनि। तव्हांजो शौक़ु सहाफ़त में कीअं पियो त यार सहाफ़ी थिजे? साईं मूं तव्हांखे पहिरीं ॿुधायो त हीअ जरासीम मूं में मौजूदु आहे, कुदरती को आहे, बचपन खां या रत में आहे। त जॾहिं सियासत में हूंदो हुउसि तॾहिं बि ईअं हूंदो त अकेला झंडा खणी निकिरंदा हुआसीं हिते। जॾहिं साईं इमदाद शाह PTI खे अलविदा करे वियो त PTI कोन हुई, ख़तमु थी वई। PTI पाण सां गॾु खणी वियो मटियाली ज़िले में। अच्छा। पोइ उन खां पोइ रमेश मंगलाणी, साईं इमदाद शाह जामोट, ठीकु आहे न। उन खां पोइ रमेश कुमार मंगलाणी आयो, उन ॿेड़ो कयो हुई, ॿुॾल ॿेड़ी हुई। त हुन में पोइ नज़ीर समूह, अब्दुल रज़ाक खोसो, सादिक अब्बासी, इलाही दोस्त हूंदा, सिकंदर सैतो पोइ आयो, इलाही दोस्त हुआ, ऐं अब्दुल गफ़ार छछर, अदी नरगिस नाज़, साईं दोस्त के उॾेरो लाल स्टेशन जा साईं जुमन वारा आहिनि या शराफ़त वारा आहिनि, इलाही दोस्त हूंदा हुआ, गॾु हूंदा हुआसीं, ॿेड़ो कयोसीं। त अलहमदिल्ला तमामु बहितरीनु हिकिड़ी PTI हिकिड़ी सुठी हिकिड़ी थी वई मटियाली ज़िले में। हींअर अगरि तव्हां खां तजवीज़ वठिजे त मटियारी में तंज़ीम साज़ी मज़बूत कीअं थींदी, तव्हां कंहिंखे तजवीज़ कंदव? साईं इहो त कुझु कोन था चई सघूं, छो जो हाणे मथां खां ई धन खे लोॾो लॻो पियो आहे। बाक़ी माना सम्झो था त PTI हाणे मटियारी में वापसि मटियारी में साईं PTI हींअर वीचारा दोस्त कमु कनि पिया। हाणे ॾिसो न हिते असां वटि अदी नरगिस नाज़ आहे, तमामु हिकिड़ी सोशल वर्कर बि आहे, उॾेरो लाल स्टेशन जी मक़ामी आहे। त उते हुननि जेको हुते PS जेको मटियारी जो आहे तक आहे उन लाइ 56 जे लाइ बि 57 कयो, त हुनखे हिते जी टिकट कोन मिली। अगरि हिते जी हुनखे टिकट मिलिया त हू उॾेरो लाल स्टेशन मां बि भला वोट त हुन कया, पर थोरो कुझु वधीक वोट खणी वञी आहे, छो जो हिते हुन कमु थियल आहे, हिते कमु कयो आहे। हुनखे वञी ॾिनऊं सैदाबाद हाला जी टिकट, चलो ठीकु आहे। पोइ बि हुन वीचारी महिनत कई जेको हली, पर पोइ हिते PTI जे कैंडिडेटनि खे हलणु कोन ॾिनूं पुलिस। अच्छा। अदी आई हैदराबाद मां नाज़िश फातिमा साहिबा। इहो फ़ैसिलो ग़लति कोन अथई? नथा सम्झो त हैदराबाद जी हिकिड़ी लेडीज़ खे तव्हां मटियारी में अची रखियो आहे, बिल्कुलु ग़लति। इन जो नुक़सानु पार्टी खे थियो? बिल्कुलु थियो। पार्टी ख़तमु थी वई, तंज़ीम ख़तमु थी वई आहे। किथे आहे तंज़ीम? किथे आहे?
नाज़िश फातिमा त वॾी दावाऊं थी करे त मटियारी हीअं मटियारी हूअं मटियारी हूअं थी जिन छा आहे उन्हनि खे ख़बर कोन्हे मटियारी जी छा आहे, सम्झो था मुंहिंजी ॻाल्हि। मटियारी में हू हिते जूं आहिनि कोन, असांजी क़ाबिल एतिराम आहिनि, क़ाबिल इज़त आहिनि, क़ाबिल एतिराम आहिनि असांजे लाइ। पर हिकिड़ो ॾिसो न, जॾहिं ग्राउंड रियलिटी उते जे माण्हूअ खे ख़बर हूंदी आहे त जेको मटियारी जो माण्हू हूंदो उनखे ख़बर हूंदी। जीअं हिते जी रज़ा खोसो आहे मिसाल, ऐं हिकिड़ो रज़ाक त पीटीआई छॾे वियो तंहिं दौर में ई अब्दुल रज़ाक, पर विच में जॾहिं ख़ान साहब जूं गिरफ़्तारियूं थियूं त इलाही दोस्त ॿधा बि के त लिखी ॾेई आया, ऐं त इहो ई चऊं के दोस्त लिखी ॾेई आया के असां पाण भॼण में पूरा हूंदा हुआसीं, लिखण में पूरा हूंदा हुआसीं, पुलिस हूंदी हुई पोयां त। पर हिते जेको मटियारी जो वर्कर, जेको मटियारी जी तकलीफ़ हिते जी जेको मटियारी जा माण्हू सम्झी सघनि था, अधी कोन सम्झी सघनि, अधी सुठो कमु कयो हिते। ऐं कोन थो चवां त को हू सुठियूं आहियूं, उन्हनि सुठो वर्क कयो, ऐं हिकिड़ी सुठी सोशल वर्कर आहिनि, ऐं हिकिड़ी सुठे ख़ानदान मां, सुठे घराणे मां आहिनि, ऐं तमामु हिकिड़े हुननि जो वालिद साहिबु तमामु हिकिड़ो मोहतरम ऐं हिकिड़ो क़ाबिल एतिराम असांजे लाइ साईं जन आहिनि। पर घटि हिकिड़ो मसइलो आहे मटियारी जो, त जेतिरो मटियारी जो तव्हांखे मूंखे ख़बर हूंदी, ओतिरो हैदराबाद जे माण्हू खे ख़बर कोन हूंदी। माना सम्झो था त हिते सियासत हाणे मखदूमनि ताईं रहिजी वई आहे, ॿिए कंहिंजो को चांस कोन्हे। हालांकि नवाज़ लीग जो ॾाढो मज़बूत उम्मीदवार न साईं कोन थो थी सघे। छो छा हींअर हीअ जेका इलेक्शन थी न, सुठो थियो आया अथई प्रीसरी, आऊं हिकिड़ो खुलियल किताब वांगुरु चई छॾींदो आहियां। हिन इलेक्शन में आऊं पीपल्स पार्टीअ जो एजेंट थी वेठुसि। अच्छा, माना मुंहिंजी ॻाल्हि सही हुई त मोहब्बत पीपल्स पार्टी सां नज़र अचे भई। ॾिसो मोहब्बत न, मखदूम खान सर पोस्टूं हींअर मां तव्हांजी ॾिसंदो आहियां, मखदूम फ़खर साहिब जे हक़ में, मखदूम जमील साहिब जे हक़ में। ॾिसो मखदूम साहिबान क़ाबिल एतिराम, मखदूम साहिबान त पाण कोन था कनि त रोड पिटल वञनि। ॾिसो न हेठि जीअं सिस्टम डिलीवर इन्हनि जे तरफ़ां बि कोन थियो आहे, इहो मञणो पवंदो सर साईं। बिल्कुलु, ऐं जेका सचाई आहे बिल्कुलु कम आहिनि। ऐं हिकिड़ी नंढड़ी मिसाल थो ॾेई छॾियां, हिकिड़ी नंढड़ी मिसाल। कल्ह मटियारी हैदराबाद रोड 8 कलाक बंदि, हिकिड़ो एक्सीडेंट जंहिंमें 30 माण्हू ज़ख़्मी। अॼु उन वाक़े खे, उन मामले खे 24 कलाक थियण वारा आहिनि, पर तव्हांखे न को MP जे तरफ़ां को ताज़ियती बयानु मिलियो हूंदो या मज़मती बयानु मिलियो हूंदो, न को हुन जेके कोऑर्डिनेटर तरफ़ां, न को MNA जे तरफ़ां। इहा ज़्यादती कोन्हे साईं। बिल्कुलु आउं इहा शइ तस्लीम करियां थो। इहो आउं पाण रोअंदो हुउसि सोशल मीडिया ते, ऐं पाण चवंदो हुउसि जॾहिं हीउ CPEC पे ठहियो पाण वटि, ठीकु आहे, हीउ रजिस्ट्रेशन ठहियो पे CPEC जो, तव्हां हिते असां वटि हिन मूं दाऊं कयूं, एहतजाज कया, पोइ मूंसां जेको कमु थियो आहे मूंखे ख़बर आहे, ॻाल्हि बि कोन कंदुसि, न त वरी आउं गुम थी वेंदुसि, ठीकु आहे न। त एतिरे क़दुरु जो चांडियो साहिबु DC हूंदो तंहिं ज़माने में, 28 माली भर्ती थी आया, उहे पंजाब मां भर्ती थी आया, उहे कैंसिल कराए तूं विड़ी सिड़ी कीअं बि करे हुकूमत हुई तॾहिं इमरान ख़ान साहिब जी, पोइ मथे लिखी करे हेॾां होॾां कुझु करे, बाथरूम कोन अंदरि केरु वञी कोन सघंदो, DC कंदो, बाथरूम कोन लेबर जा, उहे ठाराए तूं, एतिरे क़दुरु। पर असांजी कोटा हुई मटियारी ज़िले जी, असांखे कोन मिली। हिते अॼु बि तव्हां ॾिसो त सिंधी माण्हू तव्हांखे कोन मिलंदो। सिंधी माण्हू हूंदो लेबर में हूंदो, जेको मज़दूर हूंदो, खॾा खोटण ते हूंदो, बाक़ी तव्हांखे कोन। हा, ॿियनि ज़िलनि जा माण्हू हूंदा, ॿियनि सूबनि जा माण्हू हूंदा। असां हेॾो वॾो प्रोजेक्ट जॾहिं असांजे ज़िले में आहे, मटियारी ज़िले जे अंदरि आहे, त असांजो हक़ हुजे। इन ते मूं ॻाल्हायो, इन ते हिन नेशनल हाईवे ते आउं लिखंदुसि, ऐं इहो ई लिखंदुसि त असांजे ज़िले में 2 वफ़ाक़ी नुमाइंदा आहिनि। तंहिं ज़माने में मोहम्मद अली शाह जामोद साहिब जिन सेनेटर हुआ, ऐं त रिकमेंडेशन हू कंदा सेनेट में, ऐं MNA साहिबु तॾहिं मखदूम जमील अमा साहिबु हूंदा हुआ। ऐं इहो बि लिखंदो हुउसि त MNA साहिबु, सेनेटर साहिबु हीअ रिकमेंड कनि असांजे हिन नेशनल हाईवे जे मुतलिक़, रोड जे मुतलिक़। पर बिल्कुलु इहो तव्हीं सही था चओ त हींअर MPA साहिब जो बि को बयानु कोन आयो आहे, त या हुन कोऑर्डिनेटर जो। बिल्कुलु इहा ॻाल्हि तस्लीम करियां। तव्हां सम्झो था न, अचणु खपे आहे, हेॾो वॾो वाक़ियो थियो आहे। ॿियो न त भला असेंबली में ॻाल्हाइण जो ऐलान ई कयो वञे, त भई महीननि खां रोड अञा ताईं ठहियो कोन्हे। रोड खे 1.5 महीनो थी वियो आहे, मुंहिंजो रोज़ आउटबेक हूंदो आहे, तव्हां बि रोज़ अचो था। बिल्कुलु ठीकु आहे न। हिते जेको रोड ते पथर विछाए छॾियो अथनि, बाक़ी ॿियो कुझु इहो असांजे मटियारी ज़िले जे अंदरि कोन्हे। असांजे मटियारी ज़िले जे अंदरि कोन्हे। बुढाणी आहे, छंडण खां ओरियां असांजो मटियारी ज़िलो शुरू थिए थो, पर उन जी बि हालति त तव्हां ॾिसो बदतर लॻे। उनखे चतियूं हणी छॾियूं अथनि, अहिड़ियूं चतियूं हणियूं अथनि जो इहे
कंहिं कम जूं कोन्हनि, खोटे छॾियो अथनि, वञो रोड बिल्कुलु ई नेशनल हाईवे जेको रोड आहे वरी हर ॿिए महीने, हर 6 महीने, हर 3 महीने हिनखे ठाहीनि था, उखाड़ीनि था। पोइ हीअ ॿियो त मोटरवे वारनि खे तव्हां कयो आहे तमामु बहितरीनु, कल्ह बि तव्हां सुठो प्रोग्राम कयो, जॾहिं रोड बंदि हो तव्हां तमामु सुठो कमु कयो। ऐं इन शइ में मोटरवे वारनि खे मुंहिंजो निमाणो हिकिड़ो अर्ज़ु बि आहे, गुज़ारिश बि आहे, सवाल बि आहे मासूमाना, त तव्हां भला घटि में घटि एतिरो त सोचो, जेॾीमहिल पंहिंजीअ ते अचो था, बुक खणो, चालान कटियो था टकुनि जा, टालरनि जा, उते था बिहो, तव्हां इहो ख़्यालु कोन था करियो पोयां ट्रैफ़िक बि अचे, उन ट्रैफ़िक खे असीं जेको सो डिस्टर्ब था करियूं, उन जे करे केतिरो कुझु पोयां हाईवे आहे, गाॾियूं स्पीड में थियूं अचनि, तव्हांखे बसि जिथे अचे थो उते गाॾी बीहारे, बाक़ी को एक्सीडेंट थिए, को मसइलो थिए, का गाॾी ख़राबु थिए, साईं कुतो मरी वञे थो उहो ई नथा खणनि सरकार। मूं पंहिंजे हथनि सां अलाए घणा कुता हाईवे ते खयां हूंदा पंहिंजे हथ सां। त साईं तव्हां त हिकिड़ो फलाई माण्हू हुयो, तव्हां त पहिरीं इहो चई छॾियो त तव्हां पंहिंजे ख़र्च भाड़े ते पंहिंजी गाॾी पंहिंजे तेल ते आवाम जा मसइला उजागर करियो था ऐं खणो था। ऐं इमरान भाई त इहो बि घटि माण्हू हूंदा आहिनि। तव्हां ऐं त चवां थो सिंध जा मोती में हिकिड़ो ॾींहुं अहिड़ो हुजे जो असां जहिड़ो चरियो को लाइव प्रोग्राम करे, उहो तव्हां खां ई तव्हांजी हुन ते तव्हां सभिनि खां तव्हां सवाल जवाबु करियो था, सभु शइ पुछो था, पर तव्हां खां करणु कंदासीं इनशाला। साल असांजे सिंधिया मोती खे पूरो थियण वारो आहे ऐं इनशाला इहो सेलिब्रेटिंग प्रोग्राम आहे। मुंहिंजो हिकिड़ो इहो ई ज़हन आहे त आउं पाण खे पेश कंदसि उन्हनि दोस्तनि जे साम्हूं जेके मूंखां कुझु पुछणु चाहिनि। कोशिशि कंदासीं सवाल पीर अली शेर वटि हूंदा, असां वटि बिल्कुलु हूंदा। लाइक साईं को मैसेज असांजे नौजवाननि लाइ, अॼु जो नौजवान तमामु मायूस आहे ऐं को ज़ाहिर ॿाहिरि वञण जो पियो सोचे, को नशनि पतनि ते लही आयो आहे, को अहिड़ो मैसेज जो असांजे नौजवाननि खे कुझु बूस्टर मिले। साईं असल में हूंदो आहे तालीम आहे शऊर असांजो। तव्हां ॾिसी सघो था पंहिंजे ज़िले मटियारीअ में एजुकेशन खाते वारनि जा दावा धरे या धरा, तव्हां परे ॿिए पासे न वञो, रखो कोन्हे, गर्मीअ में वेठा आहिनि, हेठि पट ते वेही ॿार इल्मु पढ़ाइनि था। टीचर आहे, कॾहिं टीचर कोन हो, हाणे टीचर आहिनि त उन्हनि ॾे तालीम जे ॾिसो असल में मसइलो हूंदो आहे, शऊर ॾींदी आहे तालीम, असांजी तालीम ई कोन्हे को। जॾहिं असां वटि हा शहर मटियारी शहर ताईं तालीम बहितर आहे। अॼु हींअर आऊं तव्हांखे मिसाल थो ॾियां, असांजे गवर्नमेंट हाई स्कूल सेखाट जो गवर्नमेंट प्राइमरी बॉइज़ जेको स्कूल आहे सेखाट, उन मिसाल थो ॾियां। अॼु अलहमदिल्ला असां वटि तालीम हिते सेखाट में तमामु सुठी, हा बिल्कुलु सुठा उस्ताद ऐं सुठी तालीम रही आहे असां वटि हिन सेखाट में, हाई स्कूल में बि ऐं प्राइमरी स्कूल में बि अची पढ़िया आहियूं, तमामु बहितरीनु उस्ताद रहिया आहिनि। पर अॼु बि अल्हम्दुलिल्लाह हिते सेखाट जी मयारी ऐं तमामु बहितरीनु तालीम आहे असां वटि सेखाट शहर में। त इहे ख़ैबर जो मिसाल हूंदो, ख़ैबर हाई स्कूल जी कंहिं ज़माने में तमामु सुठी पढ़ाई हूंदी, ऐं पढ़ी आयो आहियां ख़ैबर में। त मटियारी हाई स्कूल जो बि तमामु नालो, पर हाणे मटियारी त ज़ाहिरी ॻाल्हि आहे, मटियारी पढ़ियल लिखियल अदीबनि, शाइरनि, लेखकनि, उन्हनि जो शहर आहे मटियारी ऐं उलियालानि जो तालीमी याफ़्ता माण्हू। पर उहे बि अॼु मटियारी जा माण्हू तव्हां ॾिसंदा त उहे हिते कोन्हनि, उन्हनि जा ॿार बि हिते कोन था पढ़नि। सहाफ़त जो सफ़र कहिड़े सन में शुरू थियो तव्हांजो? साईं इहो 6 साल पहिरीं एंट्री कईसूं, अची वरी वियासीं। हुन वक़्त जी सहाफ़त अॼु खां अगरि 10 साल या 7 साल 8 साल पोयां था हली वञूं, उन टाइम जी सहाफ़त ऐं हींअर जी सहाफ़त में केतिरो फ़र्क़ु था ॾिसो? साईं 10 साल पोइ हिते न वञो, अज़ान अची वञे।
सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। कमेंट आया ना એમને લાઈવ રોક્યો હતો. वेलकम बैक व्यूअर्स. फ़कीर साईं, बंद सफ़ा हितां वेझो आहे. पहिरीं ॿोॾूं जॾहिं आयूं हुयूं, सेखाट शहर जो नुक़सानु वग़ैरह थियो हो? साईं जॾहिं लूप बंदि हूंदा हुआ तॾहिं ॿोॾूं ईंदियूं हुयूं, पर असांजो शहर सेखाट मथे आहे, अच्छा, टेले ते आहे. ठीकु. पर पोइ जॾहिं हीअ लूप बंदि ख़तमु कराया विया, भुटे साहब चाइना वारनि खे ठेको ॾिनो, जेको पेचिंगूं पथरनि वारियूं थियूं, त उन में सेखाट सां हिकिड़ो वॾो ज़ुल्म थियो तंहिं ज़माने में 1952 में. अच्छा, 1952 में बि करप्शन हो. माना करप्शन या नंढे हूंदे खां पिया ॾिसूं पाण भई असां ताईं असीं त हुआसीं बि कोन, जावाज़ बि कोन हुआसीं, पर उहे हर शइ सभु शइ पई आहे, प्रूफ पिया. जो ईअं जो 1952 में बंदि बि ठहिया त असांजो ॻोठो सेखाट मथे टेले ते बंदि हो हेठि. ठीकु. पोइ इरिगेशन खाते वारनि पंहिंजी मिटी बचाइण जे करे, हीअ जेको सेखाट में ॾिसो बंदि खे हीअं फेरो आहे, ठीकु, त पंहिंजी मिटी बचाइण जे करे इरिगेशन खाते वारा बंदि खे खणी आया. तंहिं ज़माने में जेके वॾा हुआ उन्हनि जी सोच इहा हुई त भई पाण सुठो थियो, सेखाट बची वियो, बंदि अची वियो हिते. अच्छा, पर कुझु साल गुज़री विया, उन खां पोइ जेॾीमहिल हाणे बंदनि ते वठां थिए थी, इंक्रोचमेंट, त असल में बंदि आहे दह रीछल में. दह रीछल अञा अॻियां आहे. ठीकु. वरी केॾी महिल तव्हां ॾींहं जो अचो, तव्हां प्रोग्राम करियो, सही, त उहो तव्हांखे ख़बर पइजी वेंदी त उहो सभु शइ आहे. पर उहो जेको ॾिठो वञे, पर अलहमदिल्ला सेखाट अलाह साईं जे करम सां महफ़ूज़ रहियो आहे. 2010 जी सैलाब तमामु वॾो सैलाब हो. उन में हिते जे मुखीर हज़रात, मक़ामी माण्हुनि, हर माण्हूअ पंहिंजूं कावशूं कयूं पिए, कोशिशूं कयूं पिए. बाक़ी डिलेवर तव्हां चयो पिए पीपल्स पार्टी जो, त आऊं जंहिं ॻोठ में रहां थो सेखाट में, हींअर पाण थी आया आहियूं घटियुनि में, बिल्कुलु थी आया आहियूं. इहे घटियूं ईअं कोन हुयूं जेके अॼु आहिनि. इहे बदौलत पीपल्स पार्टी जे आहिनि, मखदूम जमील ज़मा साहिब जिन जे आहिनि. माना रोड असीं चई सघूं था त ऐं पीपल्स पार्टी जा तोहफ़ो आहे. हितां सेखाट खां वठी चंडण ताईं रोड 30 साल भॻो पियो, 30 साल थी विया. इहो बि मखदूम जमील ज़मा साहिब जिन जूं महिरबानियूं आहिनि. जो सर ये मेहरबानियूं कोन ॾिसो, ये मेहरबानियूं आहिनि. सम्झा थोरो कटींदसि, थोरो बिल्कुलु आऊं मुतफ़िक़ आहियां तव्हांजी शइ ते. उहो इन शइ खे वफ़ाक़ी तौर ते बाईपास ते हाईवे ते खणी ईंदसि, त इहे महिरबानियूं अगरि उते थियनि त ॾिसो इहे असांजा बुनियादी हक़ आहिनि. इहो असांजे वोट जे ज़रिए हर शइ असांजो बुनियादी हक़ आहे. सिहत, रोड, अस्पतालूं. पर जे न मिलंदासीं छा कंदासीं? 30 साल कोन मिलियो, छा कयोसीं? जे मिली आहे, जेका शइ डिलीवर थी आहे न असांजे ॻोठ में, माशाल्लाह तव्हां घटियूं ॾिसो, रोड ॾिसो, मटियारी में ठहियो आहे. हिते बि उमेदूं आहिनि. ॾिसो हिते जेको डिलीवर थियो आहे, असांजे नए आयल चेयरमैन मोहतरम जमशेद साहब, जी जी,
सही। उन जे करे ई जेको सो ही रोड ठहियो आहे ऐं हिन रोड ते हाणे कीअं तव्हां ॾिसो त ट्रैफ़िक जेका बि ओॾेरो स्टेशन ॾह दरी जेका बि एतिरी ट्रैफ़िक अचे थी हिन रोड ते। अच्छा, ये यूसी आहे पंहिंजी सेखाट, यूसी सेखाट जो चेयरमैन जमशेद समूह, उन जे कम मां मुतमैन आहियो? हिते जी आवाम मुतमैन आहे? सफ़ाई सुथराई, स्ट्रीट लाइटूं, हर शइ क्लियर आहे? स्ट्रीट लाइटुनि जी बि उमेदूं आहिनि, लिखियलूं आहिनि, इनशाला अञा आयूं कोन्हनि किथे जो असां वटि अचनि, ठीकु आहे न। पर इहो आहे असांखे यकीन आहे त जेके सहूलियतूं इनशाला ताला ही जेके ही रोड रस्ता मिलिया आहिनि त हिन ई टनर हिन ई चेयरमैन साहब जे हुन में मिलिया आहिनि। ऐं हीउ जेको रोड ठहियो आहे वॾे, हीउ जेको 30 साल खां रोड भॻो पियो हो, टुटो पियो, माण्हू वीचारा परेशान हुआ, ईंदा ई कोन हुआ हितां। अॼु हितां तव्हां सेखाट मां निकिरो 10 दरी 5 मिंट 8 मिंट 7 मिंट 15 मिंट ओॾे लाल स्टेशन जेको हुतां फिरियो वेंदासीं 40-45 मिंट लॻंदा, उहो असांजो फिरण जी ज़रूरत ई कोन्हे। तमामु हिकिड़ो इहे ऐं बिल्कुलु हाणे आहे त असांजो बुनियादी हक़ आहे, बिल्कुलु असीं मञूं था, पर उहो बुनियादी हक़ हिते मिलनि कंहिंखे था। पर ही सहूलियतूं जेके असांखे मिलियूं आहिनि डिलीवर थियो आहे त असीं ऐं आईंदे लाइ बि असीं बिल्कुलु पुर उमीद आहियूं त इनशा ताला ऐं स्ट्रीट लाइटूं आहिनि उन्हनि जी ज़रूरत आहे, उहे बि लिखियूं वयूं आहिनि ऐं जीअं ई ईंदियूं त इनशा असांखे सेखाट में ज़रूरु मिलंदियूं, ॿिए किथे कोन मिलंदियूं। टाउननि जी त बजट वॾी आहे, यूसी जूं टाउननि जूं बजटूं तव्हांखे ख़बर हूंदी त यूसी जी बजट मख़सूस हूंदी आहे, टाउन जी बजट वॾी हूंदी आहे, म्यूनसिपल जी अञा वॾी हूंदी आहे। पर असां वटि यूसीअ जे निस्बत सां जेको चेयरमैन साहबु आहे उहो हिकिड़ो छोजो उहो हिकिड़ो अवामी माण्हू बि आहे, ख़ानदानी माण्हू बि आहे, उन्हनि जा दरवाज़ा हूअं ई, हीअ त चेयरमैन अॼु थिया आहिनि पर उन्हनि जा दरवाज़ा हूअं ई अवाम लाइ खुलियल हूंदा आहिनि। अमन अमान जी सूरत हाल सेखाट ऐं ओवरऑल एरियाज़ जी कीअं आहे? अल्हम्दुलिल्लाह अमन अमान में असांजो मटियारी ज़िलो ॾाढो सुठो हूंदो, पर 2010 जी बोर्ड खां पोइ जीअं कंहिंजी दिलाज़ारी न थिए, सभु भाउरनि असांजा दोस्तनि, पर भिटशा में जेके कैंपूं अची लॻियूं उत्तर सिंध जे माण्हुनि जूं, ठीकु, त उते अॼु तव्हां भिटशा जे माण्हुनि जी जेके मक़ामी माण्हू आहिनि उहे बि थोरा थी विया आहिनि। अच्छा, पुराणा माण्हू जेके आहिनि उहे बि थोरा थी विया आहिनि ऐं उते अॼु ताईं बि उन्हनि जा इदारनि में कब्ज़ा, उहे माण्हू जेके उते ई आया उन्हनि जा रिफ्यूजीज़ आया जेके लॾपलाण करे आया, उन सां वॾो नुक़सानु थियो आहे इन्हनि इलाइक़नि में? असांजे मटियारी ज़िले जो वॾे में नुक़सानु थियो आहे। मटियारी ज़िले में तव्हां ॾिठो हूंदो त मारजनि था ॿधजनि था त असांजे ज़िले जा त माण्हू कोन्हनि न, या ठठे बदियुनि जा त कोन हूंदा आहिनि न, जेके मारजनि था। हींअर विच में बि जेको हीअ दीवान साहिबु अॻुवा थियो त उन में बि जेके उन में बि जेके माण्हू मुआवा किथे विया हुआ, मुक़ाबिलो थियो या न थियो, पर बहरहाल जेके नॉमिनेट हुआ उहे हिते जा त कोन असांजे लिए। ऐं त इहो ई गुज़ारिश कंदुसि त ख़ुदारा भिटशा में वॾो ऑपरेशन करियो, ॿियो कुझु न करियो, इहे जेका बायोमेट्रिक करियो था न, सच ऑपरेशन करियो, तव्हां ॾिसो केतिरो ॾुआरी थो चयो गाॾी फुटिजे उते वञे। अरे हीउ असांजो ॾिसो हीउ मटियारी ज़िलो आहे, हीउ त रुॻो हीअ आहे, पर हितां हीअ जेको जाखी आहे हितां खां मुनशियात जी जेका मैनपुरी सफ़ीना चओ हिन जो चओ ॿेड़ियुनि जे ज़रिए अचु वञु हितां आमदोरफ़्त। हा अच्छा, बिल्कुलु असांजे मटियारी ज़िले खे जेके बॉर्डर लॻनि था, सागर ज़िलो लॻे थो असांखे, ठीकु आहे, माना नवाबशाह ज़िलो असांखे लॻे थो, कंडोलिया इंकशाफ पिया कयो इहो ताईं त पाणीअ जे ज़रिए बिल्कुलु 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 मंशियात मटियारी में आंदी वञे थी त खणी वञे थी। बिल्कुलु तव्हां माज़ीअ में सभिनी खे इहो ख़बर आहे त इहे हिन वक़्तु ॿी शयूं हलनि पियूं साईं, जॾहिं पुराणे वक़्त में हलियूं पियूं त हिन वक़्तु को अचण को हुन लाइ को आहे छा, को इशू ई कोन्हे को। हींअर बि तव्हां जे वञणु चाहियो परे पासे ॿेड़ीअ में त वञी बि सघो था, अची बि सघो था, को मसइलो कोन्हे। पोइ तव्हांजी मर्ज़ी आहे, कैमरा खणी वञो या बम खणी वञो या पिस्तौल खणी वञो, उहो तव्हांजी मर्ज़ी आहे। इन लाइ त सर सिक्योरिटी अञा सम्झा थो हींअर SP साहिब जो जेको हिकिड़ो इहो त सुठो क़दम आहे जो असांजे थाणे ते नफ़री कोन हूंदी हुई, ठीकु, पुलिस वारा हींअर नवां पुलिस वारा वीचारा आया आहिनि, इहो सुठी ॻाल्हि आहे ऐं हिकिड़ो तमामु सुठो कमु आहे, सुठे कम जी तारीफ़ त कबी न, ज़ाहिरी ॻाल्हि आहे। बाक़ी हाणे जादू ई छड़ी त पुलिस वारनि ॾे बि कोन्हे को, SP साहिब त आयो आहे ॿाहिरां, असुल त जेके पुराणा हूंदा आहिनि। तव्हांजे कैरियर में SSP कहिड़े खे एप्रिशिएट कंदव मटियारी में जेतिरा बि आहिनि? सभु सुठा हुआ। को हिकिड़े जो अगरि नालो वठणु चाहियो त? अमजद शेख बेस्ट हो। अच्छा, इहा ई शइ असीं SHOs ते था आणियूं त सेखाट थाणे जे SHO जेके मुक़ररु थिया आहिनि उन्हनि में कंहिंजो नालो वठंदे तव्हांखे थोरो फ़ख़्रु थींदो? ऐं शाहज़मान चांड जो, जेको हींअर रीसेंट मटियारी जो शाहज़मान
मटियारी में बि शाहज़मान तमामु बहितरीनु कमु कयो जेको शराब जो घुतो सालनि खां हलंदड़ो ठीकु आहे न उते केरु कोन थिए पियो अञा हले पियो ऐं ॾिसो बंदि कोन थियो न मंशियात कंहिं सूरत में शाहज़मान जो ट्रांसफर थी वियो इहो कमु करण खां पोइ सही आहे ठीकु आहे थी वियो शाहज़मान लाइन बि हली ट्रांसफर मुंहिंजे साम्हूं छापो लॻो मूंखे यादि ठीकु अचे आहे पर हुन छापो त हुयो न साईं बिल्कुलु मूंखे यादि छापो थियो न हुन ऐं हुनमें कोन सोशल मीडिया में उहो पर त अञा ताईं हले पियो मटियारी में शराब हले पियो चर्स हले पियो आइस हले पई सभु शइ हले पई सही पिया चओ सॼे ज़िले में हले मटियारी न ॿ टे कलाक वांदगाई आहे मिलंदा आहिनि त पोइ सहाफ़त खे ॾींदा आहियूं ज़िंदगी आहे कुझु गुज़री वई आहे कुझु गुज़री वेंदी जेको नसीब में हूंदो बाक़ी वेही मथो हणूं हीअं करियूं त हीअ जेको अलाह साईं तरफ़ां जेको तव्हांजे नसीब में हूंदो उहो केरु रोके कोन थो सघे जेको तव्हांखे मिलंदो सोशल वर्क में ताईं ॾाढा एक्टिव हूंदा आहियो ऐं तव्हांजी पोस्टूं ॾाढो लाइक बि कंदो हुउसि पढ़ंदो बि हुउसि इहे शयूं हाणे घटि छो थी वयूं आहिनि साईं ज़िम्मेवारियूं वधी वियूं आहिनि ऐं हाणे पोइ तव्हां जहिड़ा दोस्त फ़ोन था कनि अचो निकिरियो यार हीअ न कर हीअं न कर पोइ हाणे असीं सम्झो त असांजा बि हथ हाणे ॿधिजी विया हिकिड़ो पंहिंजे पाण खे माण्हू सच चवंदो न ज़ाहिरी ॻाल्हि आहे त कंहिंखे कंहिंजो लाचार कंहिंखे कंहिंजो लाचार पोइ सम्झो त असां बि उन लिस्ट में शामिलु थी विया आहियूं ईअं थी सघिजे थो माशाल्लाह ज़बरदस्त हूअं त कोशिशि मुंहिंजी हूंदी आहे त को बि प्रोग्राम कयां हुनखे 15 खां 20 मिंटनि जे अंदरि वाइंड अप कयां पर ज़ाहिरी ॻाल्हियूं थींदियूं पियूं वञनि त अञा मूंखे मज़ो ईंदो पियो वञे पर बहरहाल वक़्त जी कमी वरी इंशाल्लाह कॾहिं ॿियो मौक़ो मिलियो त तव्हां सां वरी हिकिड़ो प्रोग्राम असीं कंदासीं अच्छा मीडिया फोरम प्रेस क्लब थी विया आहिनि इन सां नुक़सानु न आहे साईं सभ खां वॾी ॻाल्हि आहे त हिकिड़ो हाणे ॻाल्हि तव्हां छेड़ी आहे जी जी नेशनल प्रेस क्लब जी त नेशनल प्रेस क्लब इहो आहे जो असां हिकिड़ो हम ख़्याल दोस्तनि जो हिकिड़ो गुलदस्तो आहे ठीकु आहे हुन में सुठा दोस्त आहिनि ऐं जेके ॿिया बि जेके मीडिया हाउसिस आहिनि जेके प्रेस क्लब आहिनि उहे बि असांजा मोहतरम आहिनि हुननि सां बि असांजा सुठा कंहिंसां हू आहे कोन पर असुलु ॾिसो न भले केतिरा बि हुजनि पर असुलु हूंदी आहे कम जे मैदान अमल में दौड़ दोस्तनि खे आऊं नेशनल प्रेस क्लब जो बिल्कुलु आऊं उहिदेदार बि आहियां ऐं दोस्तनि खे बि पंहिंजनि दोस्तनि खे बि चवंदो आहियां त कमु ॾिसो कमु इहो आहे जो कमु तव्हां अवामी मसइला आहे तव्हांजो फ़र्ज़ु आहे उन्हनि खे हाईलाइट करियो उन्हनि मसइलनि खे आणियो ऐवाननि ताईं आणियो ॾिसो उहो हाणे हल थींदा कोन था थियनि उहो तव्हांजी ज़िम्मेवारी आहे उन्हनि खे अॻियां आणणु त उन में अल्हम्दुलिल्लाह नेशनल प्रेस क्लब तमामु सुठो वञे पियो मटियारी सहाफ़त मां मुतमइन आहियो मटियारी जे सहाफ़िन सां मुतमइन आहियो साईं मटियारी या पाकिस्तान जे हुन में जो सहाफ़त में ऐं इहो कोन थो चवां मुतमिन सहाफ़ी 5 आङुरियूं बराबरि कोन हूंदियूं आहिनि ॾिसो न सहाफ़त जो हिकिड़ो पेशो जेको आहे हक़ सच जी अलमदारी आहे ॾिसो न हिन में सहाफ़त जे चोले में किनाकारा माण्हू बि हूंदा आहिनि 5 आङुरियूं त बराबरि कोन हाणे ॾिसो न जेके 4 माण्हू आहिनि उन्हनि 4 माण्हुनि जे सुठे कम खे हिकिड़े माण्हूअ करे त असीं ख़राबु कोन था चई सघूं न पर हाणे उहो फ़र्ज़ु आहे उन्हनि 4 माण्हुनि जो अगरि आऊं ख़राबु आहियां मूं में ख़राबी आहे ॾिसो त उन्हनि चङनि 4 माण्हुनि जो फ़र्ज़ु आहे त तव्हां बि इन पेशे सां वाबस्ता आहियो त घटि में घटि जेका कारी रिढ आहे उनखे थोरो कढी छॾियो कारी रिढ कढी महिरबानी लाइक साहिबु तमामु घणियूं महिरबानियूं तव्हां एतिरो वक़्तु ॾिनो असांखे ऐं माशाल्लाह ख़िदमत तव्हां खोड़ सारी असांजी कई अलाह साईं तव्हांखे ख़ुशि रखे व्यूअर्स उमेद कयां थो त हीअ नंढी कोशिशि ज़रूरु पसंदि आई हूंदी इन उमेद सां ख़ुदा हाफ़िज़ त मुंहिंजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कंदो मुंहिंजे हिन वीडियो खे बि लाज़मी शेयर कंदो पंहिंजो तमामु घणो ख़्यालु रखंदो वरी के ॿिए प्रोग्राम सां तव्हां सां गॾु हूंदासीं अलाह हाफ़िज़